बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मेरे इस व्लॉग में आप लोगों का स्वागत है। तो आज इस व्लॉग की शुरुआत हम लोग अपने खेत तरफ से कर रहे हैं। ये देख सकते हो, खेत में आज हम लोग खड़े हुए हैं और आज खेत में काम चल रहा है नाली मुंदने का। खेत में जो मेड़ है, मेड़ में जो नाली बने नहीं रहिथे, तेमला आज मुंदे के काम चलत हे। और वो देखो, मोर भाई डोहारत हे और ए करके माटी ला ओती शिफ्ट करत हन। त मोर इस व्लॉग में बने रहू, मस्ती करथन, एंजॉय करथन और काम घलो कर लेथन। एकर ले भी उठा के लेगबो, जोरत जाबो। और ओकर मुदा जे ओदे मामा घलो हे, मामा ह ओकर मेड़ के काम करत हे। और वो देखो, तोरन गोटी फेंक के मारत मोला। जुड़े रहू, हाँसत हे मुचुर मुचुर, मुड़ी ला ढाक के आवत हे कोपरा में। कोपरा कहते का कहते का, धमेला, धमेला में मुड़ी ला ढाक के आत हे। लौंडा ह शर्मात हे, टूरा शर्मावत हे। ये देखो, टूरा ल देखो, टूरा ल देखो। अबे काम कर साले, काम करना छोड़ के कैसे करते हैं? तो ये देखो, ये देखो मोर भाई कैसन काम करथे। अउ मैं हर बैठ के देखत हूँ, नजर रखे हूँ। ये जाऊ जी के ऊपर काम नहीं करत हे तेला। ये देख सकथो, फुल फुल धमेला धर के लेगत हे तोरन भैया हा। भैया जी, एक घाव हाय तो बोल दे। वो देखो, पीछू डहान ले हाय बोलिस हे, तहू मन हाय बोल दू, कमेंट में लिख दू हाय हेलो करके। अब वीडियो कैसे लगी, कमेंट करके बताहू। त संगवारी हो, हमू मन थोड़ा बहुत काम वाम कर लेथन, व्लॉग में बने रहू। ये रहा, लान ना जी, जल्दी जल्दी जी। ये देखो खेत कितना मस्त लग रहा है। ये देखो हड्डी तो देखो गाइस, गाय के हड्डी। ये देखो गाय के हाड़ा खेत में, ओकर दांत ला देख, गाय के मुंडी हरे है, गाय के मुड़ी, अउ ओकर अउ शायद हड्डी अउ पड़े हुए हैं। लाना जी तोरन, हमर भाई ना बहुत कमाथे, बता तो ना, इतना काम करथे, इतना काम करथे बेचारा ह, कमा कमा के का बताओ, रात दिन जल्दी घलो सो जथे। देखा तो बेचारा सुखा घलो गे हमर भाई ह, बने खाथे अउ निकल जथे। एक जगह के मेड़ के काम खतम हो गए हे, अब दूसरा जगह के मेड़ में जात हन, रापा अउ भाई के चप्पल ला धर के। ये देखो खेत ला, चेक करो गाइस। अउ कदे करके हम जाना है जी, वही करके ला। त हाँ मामा, ये देख सकते हो, ये देखो मेड़ ह मुंदा गे हे। अउ कदे करके हम करबो जी। ये देखो मेड़ ह मुंदा गे हमर एक जगह के। चल दूसर जगह, चल दूसर जगह जाबो। चलो अब दूसरा जगह में जात हन। ये भी लगी का? तो देखो गाइस, मेरे मामा जी बन मतलब खाड़ा था इसका। तो बन मन ला उखाड़े के काम चलाथे ओकर, मामा उखाड़थे बन मन ला। दूसरा खेत के नाली ला तोपे के काम चलाथे ना। वो में नहीं लगे। तो गाइस, अब दूसरा खेत भी हो गया है ख़त्म। अब जा रहे हैं हम लोग तीसरा खेत की ओर। तीसरा खेत का मेड़ को भी देखना है, उसमें भी देखना है क्या करना पड़ेगा, उसका भी नाली को बंद करना पड़ेगा, क्या है कैसा है, देखते हैं। वो रहा, देख सकते हो, चप्पल और डोरी धर के जात हन अब। तो गाइस, तीसरा मेड़ का भी काम ख़त्म हो गया है। अब हम लोग जा रहे हैं घर की ओर, पैर हाथ धोएंगे। मेरा पैर तो चिक्खल हुआ नहीं है, भाई हुआ है, भाई का पैर चिक्खल चिक्खल हो गया है, तो उसका वो पैर वैर धोएगा, उसके बाद अपन जाएंगे घर। तो अब वो तो कीचड़ था उसका पैर, तो खेत को इसी पार कर दिया। अब मेरा पैर तो कीचड़ है नहीं, तो मेरे को घूम के जाना पड़ रहा है। ये देखो, मेड़ी मेड़ जा रहा है, वो वहाँ पहुँच चुका है, वो वहाँ पहुँच गया है। मेरे को मेड़ी मेड़ जाना है। तो चलो फिर चलते हैं। अगर आपको पसंद आएगा तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कर देना। तो बस। दोनों हाथ में तीर बे। दोनों हाथ में। तो पेरा क्या, पेरा खींचने का काम मिला है हम लोगों को। तो देखो, हम पेरा खींच रहे हैं। आप लोग सोच रहे होंगे कि मैं कुछ काम नहीं करता, लेकिन मैं काम करता हूँ ना भाई। करता भी नहीं करता हूँ तो हम बता दें। तो अब हमारा काम हो गया है ख़त्म। अब हम लोग जाएंगे घर। पेरा वेरा का सबका काम ख़त्म। चलो फिर अब ये व्लॉग को यहीं पर ख़त्म करते हैं। अगर ये व्लॉग पसंद आएगा तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब कर देना। तो बस इस वीडियो में बस इतना ही। टाटा।